बाबा उ गड़बड़ा रहल छै। तू पहले ई बताब बाबा, हाँ। पटनापुर केकरा कोन जेबा, हम तुरंत बता दै छियै। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। पटनापुर में जात के हरि डोम बसैया। सीताराम सीताराम बाबा। हाँ बाबू। अपने जे बोले छियै हरि सेवक कोन जेबै, डोम कोन? हाँ बाबू। अपने के मुंह से ई बढ़िया अच्छा बात लगैया। हाँ। किया हो बाबू? बाबा, किया जानै छियै? किया? एते टा के गांव छै। हाँ। राजपूत, बाभन, लौआ, चमार सब जाति हिंदू बसै छै। हाँ। आ तू एगो हरिया डोम कोन जेबो तऽ तोरा नीक लागै छौ? हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ हाँ। आय भक्ति में जे श्रद्धा दिल से पूजैया, जय हो, जय हो। ओकरा जात पात से बेरल नहीं जाइए बाबू। बाबा। हाँ। एगो काम करो न, हे देखो, हे ओ देखे चल्लार के ढेरी। हाँ। सब हमरे छियै, बगले में गाय जोड़े छियै। हाँ। चला, तू की खेब? दही चूड़ा, अरवा चूड़ा खेब, शंकर लड्डू, मीठा ठुस ठुस के भर पेट खिलेब। आओ। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। जय दिन हम पटनापुर से घुरम, अच्छा। वह दिन जरूर यहाँ के मेहमान है बाबू। आ लेकिन हमरा तू पटनापुर के रास्ता बता दे बाबू। ठीक छै बाबा, मेहमान हेबो कि न हेबो? जरूर हेबे बाबू। ठीक छै बाबा, अहाँके हमरो जाने छै दोसर जगह, शॉर्टकट में बता दै छी। हाँ, बता हे दे। देखो बाबा, हे उ देखो, हे उ, हे उ सीधे रास्ता हे छै। बता, हे बता, कजा जे रहल छै, हे हे। ओहि देख जइयो। हाँ। हे ओन्ने घुरि जइयो। हाँ। आ ओहि देख घुरि के अइयो हेन्ने आ बगले में ओकर घर छै। जाओ जाओ। आ बाबा, ओकरा दुआर पर जेबो ने, भरि डेरा दुआर घर सगरे कैम कमचा लड़ल रहै छै। हाँ। आ बाबा, आ बगले में सुगर के खोहारी छै, सुगर तऽ करैत रहै छै, करैत रहै छै बाबा। जाए हो जाए। आ बाबा, ओकरे दुआर पर अशोका के गाछियो छै। ठीक छै बाबू। आ बाबा, एगो बात असली हम भूलिए गेलियै कहै लए। की? खैर, उ जाति के डोम छियै तऽ छियै, हाँ। लेकिन पश्चिम मुँह से पू मुँह के आओ। बाबा धर्मराज के गहबरो छै बाबा। जाए हो जाए। अवे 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 बुझियो बाबा, धर्मराज हरिया के घर छियै बाबा। ठीक छै बाबू। ठीक छै बाबा, चलिया। हाँ, ठीक छै चल बाबू। जाते। हाँ, ई किया करे छै बाबा? हेना हेना कौन करे नहीं छै। करता बाबू। ए पवन भी। ओ। ठीक छै बाबा, प्रणाम। खुश रह बाबू। ठीक छै, जाइ छियो। महावीर जी। तोरा अच्छा मार खा ले। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी। बाबू गाय के ढोरा रास्ता बता दलो। चला चला ये पटनापुर हरि जजमान के जांच लबै। चला महावीर जी। आहो यवन पवन के नया विधाता दलकै निरमाय। यवन पवन के नया विधाता दलकै निरमाय। हो चांद सूरज सब भैया रहे, हो चांद सूरज सब भैया रहे। आगो माता के बने जाए, बोलो भैया राम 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 हो भाई। बाबा के महिमा अपार छै। राम राम सीताराम बाबा हो बिराजय यही गाम में। राम राम हो भाई, बाबा के महिमा अपार छै। हाँ? महावीर जी, हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। यह छियै हरि जजमान के द्वार। जाओ। देख लो महावीर जी, अशोका वृक्ष के गाछ देख लो और धर्म के गहवर देख लो। हे हो महावीर जी, और छिलन मोठल देख लो पूरा दुआर पर लारल ये कैम कैम छिलन मोठल जितना। हाँ हाँ गुरु बाबा नजर दे रहल छियै। यहाँ छियै महावीर जी हरि जजमान के दुआर। तऽ आगू बाबा आप बताबियो की से करबै। हे हो महावीर जी, हाँ एकरा दुआर पर यसनी लगा के बैठ जाओ हाँ और हरि जजमान के नाम लेके पुकारा, देख आबै छै कि नहीं आबै छै। ठीक छै महावीर जी। बैस जाइयो बाबा, हमहूँ बैठ बैस जाइ जाइयो। छियै। जजमान के आवाज लगाबियो। देलिया बाजा हरि हो सेवा रगड़ हो भा बनम देलिया। है देलिया या बाजा हरि जी, है रंग रगड़ हो भा हल में हो देलिया। देलिया या बाजा से बात हो रगने हो भा बन में हो देलिया। किया हो से बाका हो आ, किया हो से बाका हो हो जाला विषय सबका अपनो दुआर हो राम। हो जाला विषय सबका अपनो दुआर राम। कहाँ गेला किया हो भेला हो कहाँ गेला किया हो बेला। हरिया हो जरा मानस बाका हो आहो हरिया से पाका दुलारुआ। किया हो दुलारुआ। आजू अइला हो विप्र हो भगवान ना हो राम। किया हो हो दुलैया हो किया। बरदेरी होई जसबा कहो आहो बरदेरी आई छासबा। रंग में हो भा पानम होई छा हो रंगन हल में आई छा। कतनी ना सुतम से कहो आहो कतनीदा सुतबा सबा हो। जल्दी से अइहा से कहो आहो जल्दी से अइहा सबा हो। वरिया से बात हो। ओ तोहरा तू वरिया से बको। विप्र न हो भागा वाना हो अइला। आहो विप्र न भागा वाना हो अइला। किया हो दुलरा किया हो से हो अनल हो परम डलो तर जाय कई हो अब तोहरा दुआरा पर हम ते जब हो। एक बेरा बोलियो बाबा धर्मराज की जय। जाय। आ ए ये बाबू सो आज के दिन में सुतल है। ए ये बाबू सो ई सुतली रात के। आहो सन्मुख रहे गणेश पांच दे मिली करे। आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया बलराम चंद्र शंकर जी उमा हे माँ सरस्वती आहे निज करू कल जो के बलियास तुम्हारी है माँ माँ है पार लगा दे मोरसिया बलराम चंद्र शंकर जी। राम नाम जपते रहो आहो धरे रहो राजू हनुमान जी मन भी कालिए संहारिए आहो सीता के के पति रघुवीर सिया बलराम चंद्र शंकर जी उमा। महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी। हाँ हो महावीर जी। हाँ बाबा राजू महावीर जी। हे हो महावीर जी। आओ। पटनापुर में जात के हरिडोम बसैया आओ। ओकर नाम हरि जजमान। हे हो सुतो घरी हरि नाम जपैया और उठतो घरी हरि नाम जपैया और मुख से न छूटैया हरि नाम। महावीर जी, हे हो महावीर जी, हे हो जहिनी सोनार डंडी पर सोना के तोलैया। आय पटनापुर में वही ना हरि जजमान के तौल लबै कि जचना में हरि जजमान ठहरैया कि नहीं ठहरैया। चला महावीर जी। चलो बाबा। आय पटनापुर चला, आय हरि जजमान के तौल लेबै। आय देखिए उ जचना में ठहरैया कि नहीं ठहरैया। आ हे हो चाल चाल हनुमान बाबा रवि चाल हो पटना पूरा ये हो ए हो काला काला हो हनुमान। आहा। ए हो काला काला हो हनुमान। बाबा नबीर जयबे हो आजू पहन है नागा। हे हो भगती के रसिलावा, हे हो भगती के रसिलावा, पवन बिछाल दुलरुआ कालिए हो जान। श्रोता बंधु, एक बात ध्यान देबै, कते कते की होइ छै जहाँ और जगह जब धर्मराज बाबा के चट्टी लागे छै तऽ आदमी सब दर्शक के माँ बहन सब के कॉल जोड़ के भगावे पड़े छै कि जाइयो सुबह में आबियो, लेकिन यहाँ तऽ उल्टे हो गेलै। हमरा सबके छेबे के लिए सब माँ बहन उठ के चलि गेलै। जितने छियै कनिटा समय दए के देखबै। ए हो ये कथा बाधा पियई। जाहो जाहो। ए हो ये कथा बाधा पियई। बाबा नबीर धपे हो गोसा यहाँ में हो। अब हउए त होय धापा हो। भालू मन पवन बीरो, धापा हो साथ। आ ये जाहो जाहो। बाधा पियई हो बाबा धपा हो बोसारो आबे हो। अच्छा सारा धापा। आई धापी रे हो हनुमान हो बचाया। धापी रे हो जाहो जाहो। पवन वीर। गुरु बाबा। हे हो महावीर जी। यह छियै पटना, पटना के सीमान महावीर जी। या छियै। यह छियै पटना के सीमान। बाबा है पटना के सीमान पर तऽ आबि गेलियै। हाँ, पटना के सीमान पर पहुंच गेलियै। पटना के सीमान ओ। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। हे हो यान दिना पटना के सीमान पर आबै रे। हाँ एके गो बाट पटना के सीमान पर देखिए। एके गो बात रहे। एके गो बाट रे महावीर जी। हाँ, गुरु बाबा। महावीर जी, पटना के सीमान पर दूगो बाट फूट गेलिया। जनाय छै पटनापुर। पटनापुर जेबै? पटनापुर जनाय छै। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। कोन रास्ता पटनापुर जतै, ई पता नहीं छै महावीर जी। अभी जे ई माँ बहन सब गेलै या रास्ता तऽ नहि जाइ छै। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। पटना के सीमान पर पहुंच गेल छियै। ई घना घोर जंगल देख रहल छियै महावीर जी। हाँ हो। सुन लो, कोई एक लागे छै गाय के घाटी के आवाज सुन रहल छियै महावीर जी। कथी बाबा? गाय के घाटी के आवाज सुन रहल छियै। कने से यौ बाबा? आइ जंगल में महावीर जी सुन रहल छियै कोई न कोई महावीर जी। इएह जंगल में? यहाँ जंगल में देख लो महावीर जी। हे हो महावीर जी, देख लो महावीर जी, गाय के आवाज सुन लो। ए महावीर जी। हाँ। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। ओहिमे कोई न कोई गाय के ढोरा जरूर हाथ महावीर जी। हाँ बाबा। चला चला आए वही गाय के ढोराय के पूछ लेबै। चलू बाबा, चलू। कि हे हो बाबू गाय के ढोराय, हमरा पटनापुर जनै छै, हमरा तू रास्ता बताय दे। पटनापुर? पटनापुर। अच्छा, चलू बाबा। ए महावीर जी। ए। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। हे हो चाल चाल हनुमान। हे हो चाल चाल हनुमान, बजरंगी चाल हो गाय के ढोरा हनुमान। ये हो जाला जाला हो हनुमान, पवन वीर जय जय हो राजू दीन हो। जय हो। हे हो पारलई हो नजरिया, हे हो पारलई हो नजरिया। जय हो। पवन वीर परल हो गाय के घोड़ा के हो जा। अरे पारल नजरिया हो, पवन वीर पारल हो गाय के भरा हो। हाय देखा देखा हो, देखा पवन वीर देखला धोरहिया हो। हेबो, हेबो, हे महावीर हेबो, जी। हेबो। देख लो बाबू गाय के ढोराय के। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। गाय के बटोरने जा रहलियै और नजर अपने दिस ये। ए बाबू गाय के ढोराय। हाँ बाबा, बाबा प्रणाम। खुश रह बाबू। अपने बाबा हमरा कौन असगुन से बोललिए यो? बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। हे हो बाबू गाय के ढोराय, आन दिन पटनापुर जारी है। आय पटना के सीमान पर एके गो बाट रहे। हाँ गुरु बाबा। आय पटना के सीमान पर दू गो बाट फूट गेलै। बाबा। हाँ। अपने कहलिए दुई गो बाट फूटि गेलै या। हाँ बाबू। अपने कहियो नहीं लिए रे की? हे हो बाबू, यान दिना आबै रही एके गो बाट रहे, आये पटना की सीमान पर दूगो बाट फूट गेलै या। ठीक है। पटना के सीमान पर यहाँ लिए बाबू तोरा हम हे बोले। बाबा, ई त करै छौ। हे महावीर जी। ए हो बाबा। हाँ। ई बंदर जे चोहरमल के तरह खैन एने खैन मने खैन एने खैन एने करै छै। अस्थिर रह महावीर जी, पूछ रहल छी बाबू गाय के ढोराय के। ओना क्या करै छौ बाबा? हमरा डर होइ छौ हम। नहीं, कुछ न करता, तू बतबा न। बाबा, एकरा देख के गाय भागबो हे करतै। देखो, हे देखो, ई गो, ए बा, भागि गेलै हमर गाय। ए भागि बाबू, गेलै। तोहर गाय कतौ न भागता बाबू। हौ बा, हमर गाय सिलार मारै छै बाबा। कतौ न जेता बाबू। आ रुक, चमार मारे तोरा, रुक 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 रुक। आ! ए मास्टर साहब, हमरा गाय के भगबै छै ओने के। नहीं भागता बाबू तोहर गाय। नहीं ने भागता? नहीं भागता। बाबा। हाँ। ओ की बोलै छै बाबा? कुछ न बोले छे बाबू। अच्छा, जंगल छै तऽ बोलबे ने करता। हाँ बाबू। अपने बाबा पुछलिए कि पटनापुर के सीमान दुई गो रास्ता मिल गेलै। हाँ। इएह छै बाबा पटनापुर के सीमान। हे हो बाबू, गाय के ढोराय। हाँ हाँ, हे हे हे। महावीर जी, शांत भऽ जाओ। हे हो बाबू, गाय के ढोराय। हाँ हाँ। हमरा पटनापुर जनाय छै बाबू। अच्छा। कोन रास्ता पटनापुर जेतै हमरा तू ए हो। रास्ता बता। ए बाबा। हाँ। ई तोरा पटना के सीमान नहीं देखल छ? ई तऽ पटना के